बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। बचपन से एक गीत है, वो सुनते थे तो काफ़ी दिल जो है ना हमारा हल्का हो जाता था। मैं आपको भी थोड़ा सुनाता हूँ। दुनिया में कितना गम है, मेरा गम कितना कम है, लोगों का गम देखा तो अपना गम भूल गया। आज एक माँ की आहें सिसकियाँ जब सब लोगों ने हमने देखी तो हमारे दिल जो है भर गए हैं। हम परेशान हैं कि इस माँ की कैसे मदद करें, कहाँ से मदद लें इनके लिए। जो बेरहम सरकार है उनको क्यों पता नहीं चल रहा कि एक माँ जो है अपने बच्चों के बगैर कितनी परेशान और मुश्किल हालात से गुजार रही है। उन्होंने ज़िंदगी के सारे मसाइल वो भूल चुकी हैं। उसको ये भी ज़रूरत नहीं है कि मुझे मीठा पानी चाहिए, मुझे कपड़े चाहिए, मुझे बिजली चाहिए, मुझे गैस है, कुछ नहीं चाहिए। उनकी सिर्फ डिमांड एक है कि मेरे जो 4 बच्चे हैं वो इंडिया के सिक्योरिटी फोर्सेस उसके कब्जे में जेल में हैं, वो मुझे रिहा करके दिलाएं। उसकी आहों में बहुत बड़ा दर्द है। यकीन करें, जो भी सुनेगा, जिसने भी सुना, सबके यहाँ यही कंडीशन है। सब इस माँ के लिए दुआगू हैं कि खुदा करे कि हमारे हुक्मरानों में कोई एक भी ऐसा निकल आए जो इंडिया के हुक्मरानों तक बात करे कि इन माहीगीरों का क्या कसूर है। जब दोनों मुल्कों के दरमियान में एक मुआहदा है कि जब भी कोई माहीगीर गिरफ्तार होगा, इंडिया की तरफ होगा वो रिलीज कर देंगे, पाकिस्तान की तरफ से होगा वो रिलीज कर देंगे। लेकिन 6 साल से इस माँ के 3 बेटे और एक नवासे जो हैं वो इंडियन सिक्योरिटी फोर्सेस के पास गिरफ्तार हैं। ताहाल कोई अता पता नहीं है। मंसूरनामा के स्पेशल प्रोग्राम में मैं आपका मेज़बान मंसूर मुगेरी आज अपने हुक्मरानों के ज़मीर को झंझोड़ना चाहता हूँ, उनको बताना चाहता हूँ। आइए इस माँ से गुफ्तगू करते हैं। जी माँ, केतिरे अरसे खां तुंहिंजा ॿार जेल में आहिनि? अदा मुंहिंजे 5 साल थी विया आहिनि, 6 साल इहा हले पई। अच्छा। अदा पंहिंजो बिलावल भुट्टो असांजी बेनज़ीर त असांजी भेण हुई न, त असांजो उहो सम्झ मुंहिंजो पुट जहिड़ा हुआ न ओड़ो ई मुंहिंजो पुटु आहे। उनखे अपील कयूं त ॿियो कहिड़ो पंहिंजो ॿियो बादशाह जो नालो मूंखे कंदो आहे जे अदा उनखे सभिनी खे अपील इहा कयूं था त महिरबानी कंदा, थोरा कंदा, मुंहिंजा बच्चा मूंखे इंडिया जे जेल में छॾाए ॾींदा। मुला बुख बि सुठी पर हिक टाइम जे माण्हू पाणी नथो थिए, मानी नथो खाए, तब केॾी हूंदी आहे। पर जॾहिं महिल बच्चा रोअंदा आहिनि ओॾी महिल भाउ मूंखे बुख यादि कोन पवंदी आहे, अञा कोन पवंदी आहे, मूंखे मुंहिंजा बच्चा यादि पवंदा आहिनि। मुंहिंजा हे ॾाढा कशिम जी पछाड़ी ईंदी आहे। मुंहिंजो घरवारो रड़ी रड़ी 4 बच्चा वॾा हुआ, रड़ी रड़ी उहो पंहिंजी पुॼाणी ते वियो हले। किथां इलाज करायां, छा करियां, बच्चा कमाइण वारा त विया हले, हाणे किथां वञा। वेचारनि ॻोठ वारनि मूंसां मदद कई पर उनखां सदमो सही न सघियो। हाणे आउं बि थोरो ॻाल्हायां थी, मुंहिंजी दिलि झटका थी हणे, मूंखां बर्दाश्त मां तव्हांजा बच्चा जेलनि में आहिनि, तव्हांजो गुज़र सफ़र केरु थो थिए, केरु तव्हांखे अन्न पाणी पहुचाए थो, कपिड़ो? ॻोठ वारा जेके हूंदा आहिनि अहिड़ा सो असांखे मथे ते हथ रखंदा आहिनि, कॾहिं अची जेको उन्हनि जे पुजत सारवा ॾींदा आहिनि। सॻोरो ॾींहुं थींदा आहिनि, को ईद वठी ॾींदो के, पर असां लाइ त ईद बि जंजाल थो थिए। बच्चा रड़ियूं कंदा आहिनि, कपिड़नि लाइ कंदा आहिनि, माइटनि लाइ रड़ियूं कंदा आहिनि, पोइ असीं ईअं वेठा हूंदा आहियूं। राड़ कंदा वेंदीसि, तुंहिंजे घर मां नी टुकुर थोरो ॾियो, बच्चनि खे ॾियां, राड़ पिया कनि। तुंहिंजे बच्चनि जा कपिड़ा आहिनि उहे मूंखे ॾे त कपिड़ा बच्चनि खे विझां। बच्चा नंढड़ा बचड़ा घणा आहिनि तव्हां वटि? अदा मुंहिंजे बच्चनि जी तूं पुछी न, चई बच्चनि जा शादियूं हुयूं, चई बच्चनि जा बच्चा हूंदा का कोन हूंदा। जेल में ॻोठ जा घणा माण्हू आहिनि? जेल में जेको सो 4 मुंहिंजा बच्चा आहिनि, हिकिड़ो मुंहिंजो नंढड़ो ॾोहटड़ो आहे, बाक़ी चओ ॿिया वेचारा आहिनि उहो बि मुंहिंजा ई बच्चा। टोटल 10 माण्हू, 11 हिकिड़ो छोकिरो एॾो ॾोहो सो उन मोकले ॾिनो। तव्हांजो MP MNA हुकूमत जो को माण्हू आयो तव्हांखे दिलासो ॾिनई, तव्हांजी का मदद? न चवंदीसि अलाह साईं अहिड़ा के अचनि जिनी ईमानदार हुई वञी किरां मन उहे मदद मूंसां कनि। अलाह साईं अहिड़ा अचनि भारत जिनी रुई मदद वञी मिनत करियां ओ मूंसां मदद कनि, उन सारी अलाह मदद करे। केर बि कोन, अच्छा ग़रीब माण्हू आहियां, मोट 5 रुपया कोन्हे जे डोड़ी वञा किथे, हुनी खे वञी चाह, हुनी खे डोड़ी। भला पंहिंजे रब ते केतिरो यकीन थियो तुंहिंजा बच्चा ईंदा? त मुंहिंजो इहो ई यकीन आहे त अलाह कंदो मुंहिंजा ईंदा। हे चऊं इजारो मुंहिंजे वॾे पुट जे नाले चऊं आमद मरियो, बाबा मूंखे न को राति जी ख़बर ते पई न ॾींहं जी त पई त छा हो। मुंहिंजा हाणे रुई रुई नज़र बि खुची विया। भाउ ईमान ते जे विसे त हाणे हेतिरो ॻाल्हायां बि सो बि नथी ॻाल्हाए सघां, मुंहिंजूं हीअं धक धक थो करे। चलो वॾी महिरबानी मां। बसि छा करियां, मजबूरी आहे।
علی صاحب، آج آپ پوری ٹیم لے کے آئے ہیں NGO کی، ہیومن رائٹس والوں کی، صحافیوں کی، تو آپ کو کیسے پتہ چلا کہ اس گاؤں میں اتنا بڑا درد ہے، اس کے ہم مدد کے لیے پہنچے؟ کیسے پتہ چلا؟ دیکھیں، یہ سب کو پتا ہے کہ جو سندھ کا ڈیلٹا ہے اس کے لیے سٹوریز اب چھپ رہی ہیں میڈیا میں، اخبار میں، ڈائنگ ڈیلٹا، سنکنگ ڈیلٹا، کہ یہ پورا جو علاقہ ہے وہ ڈوب رہا ہے، فارمنگ تباہ ہو گئی ہے، فشنگ، یہ انٹرنیشنل لیول پہ الجزیرہ نے بھی ابھی رپورٹ کیا ہے اس کو، لیکن رپورٹ نہیں ہو رہا تو فقط یہ جو لوکل ہمارے ہیں جو نمائندے ہیں یہ ان کو زیادہ جو ہے وہ اس پہ توجہ دیں اور ان مسائل کو حل کریں. جس طرح یہ آپ نے دیکھا کہ ایک ماں ہے، لیکن ایسی کئی مائیں ہیں جن کے بچے جو ہیں وہ انڈین پرزنز میں اس وقت جو ہے وہ 5-6 سال جن کو ہو گئے. اب ان کے بچے سب بیوہ عورتیں سنبھال رہی ہیں جن کے پاس یہاں کوئی روزگار نہیں ہے. یہ اہم ایشو ہے. ایک اور اہم ایشو ہے جس کی ان عورتوں نے جو ہے وہ ایک کلیکٹیو اپیل آج کی ہے آسوا بھٹو صاحبہ کو، بلاول بھٹو صاحب کو، چیف آف آرمی اسٹاف کو اور وزیر اعظم شہباز شریف کو کہ آپ سب اور بھی کچھ کریں لیکن ہمارے بچے ہمیں جو ہے وہ واپس دلا دیں. جو لوگ ماہی گیری کے شعبے سے وابستہ ہیں ان کو ایک پائیدار فشریز پالیسی، سسٹیبل فشریز پالیسی کی ضرورت ہے، ورنہ دن بدن جو اوور فشنگ ہوتی رہے گی، غلط جالوں سے فشنگ ہوتی رہے گی، تو جو جوینل فش ہے اس کی نسل تباہ ہوتی رہے گی. تو یہ سارے چیزیں ایک ساتھ ملی ہوئی ہیں. تو حکومت سے جو مطالبہ ہے وہ یہی کہ فشریز پالیسی جو لوگوں کے مستقبل کے اس کو نافذ کیا جائے، اس کے لیے قانون لایا جائے. جو اہم بات ان کے علاوہ یہ کہ دیکھیں یہ سندھ کا حصہ ہے، تو سندھ کے جو بجٹ میں جو وسائل ہیں تو ان پر ان کا بھی حق بنتا ہے. آپ نے اس ماں کی داستان بھی سنی جن کے 4 بیٹے اور ایک نواسا ہندوستان کے جو سیکورٹی فورسز ہیں، جو نیوی والے ہیں، وہ اٹھا کے لے گئے. وہاں پر انہوں نے قید میں کر رکھا ہے، 6 سال ہو گئے ہیں. تو حکومت پاکستان میں ہیومن رائٹس والے جتنے بھی اہل پاکستانی ہیں تو اس ماں کے ان بچوں کی گرفتاریوں پہ آواز اٹھائے اور وہاں تک پہنچائے تاکہ اس ماں کو اپنے بچے لوٹ کے آ جائیں. منصور نامہ یہاں اسی وقت ہم اختتام پذیر ہوا ہے. اگلے پروگرام میں پھر دوبارہ حاضر ہوں گے. اپنے میزبان منصور مغیری کو منصور نامہ کے خصوصی پروگرام سے اجازت دیجیے. اللہ حافظ.